डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। अपन और सबके ध्यान खिचोई छौरी आगे अपन और सबके ध्यान खिचोई छौरी तो खोल के दुकान अपन सामान बेचोई छौरी तो खोल के दुकान अपन सामान बेचोई छौरी आगे पढ़े के उम्र में इतिहास रचोई छौरी आगे पढ़े के उम्र में इतिहास रचोई छौरी तो खोल के दुकान अपन सामान बेचोई छौरी तो खोल के दुकान अपन सामान बेचोई छौरी। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। हौ की परेशानी बोला कि हौ मजबूरी शोभा नहीं दे हौ तोरा बेचल हौ जरूरी हौ की परेशानी बोला कि हौ मजबूरी शोभा नहीं दे हौ तोरा बेचल हौ जरूरी हमारा जोरे चलै देबौ सब कुछ गे छौरी हमारा जोरे चले देबौ सब कुछ गे छौरी तो खोल के दुकान अपन सामान बेचोई छौरी तो खोल के दुकान अपन सामान बेचोई छौरी। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। माई कल मंडल नहीं अभी देबौ तोरा छोड़ गे दुख दूर करब नहीं गिरत आँख से लोर गे माई कल मंडल नहीं अभी देबौ तोरा छोड़ गे दुख दूर करब नहीं गिरत आँख से लोर गे संदीप बिहारी कहौ हौ सच गे छौरी संदीप बिहारी कहौ हौ सच गे छौरी तो खोल के दुकान अपन सामान बेचोई छौरी तो खोल के दुकान अपन सामान बेचोई छौरी। मगही रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर शेखपुरा।